Presented by Hi-Fi Music. मुहम्मदी सामने से रहे गुजरल जोहिया से ओकरा पर नजर जे पड़ल। हाँ मुहम्मदी सामने से रहे गुजरल जोहिया से ओकरा पर नजर जे पड़ल रहे। सुहूरत उनकर सावा लाखवाली रहे। सूरत उनकर सावा ललकी फराकवाली दिलावाले गइल ललकी फराकवाली दिलावाले गइल ललकी फराकवाली। सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर। दिलावाले गइल ललकी फराकवाली ललकी फराकवाली दिलावाले गइल। गजब के लागत रहे गोद गोद गाल हो पतो न चलल कब लेली दिल निकाल हो। आए हो गजब के लागत रहे गोद गोद गाल हो पतो न चलल कब लेली दिल निकाल हो। बड़ी शोभत रहे उनपर कानवाली बड़ी शोभत रहे उनपर कानवाली। हो दिलवाले गइल हो दिलवाले गइल हो दिलवाले गइल पतर की फराकवाली दिलवाले गइल ललकी फराकवाली दिलवाले गइल गोरकी फराकवाली। मिक्स बाय अरमान राज। दिलवाले गइल ललकी फराकवाली ललकी फराकवाली दिलवाले गइल। दिल के बेचैनी उमा ढाके चली गइली का जाने कहवन जादू याद हम पे कइली। आए हो दिल के बेचैनी उबा ढाके चली गइली का जाने कौन जादू भाई हम पे कइली। राइटर मोमताज बनी है उहे घरवाली फैशन आदमान बनी है उहे घरवाली। हो दिलवाले गइल हो दिलवाले गइल हो दिलवाले गइल है गोरकी फराकवाली दिलवाले गइल पतर की फराक।